सोचिए आप रोज़ नमाज पढ़ते हैं, दुआ के लिए हाथ उठाते हैं, घर में रोज़ी की कमी नहीं लेकिन फिर भी सुकून क्यों नहीं मिलता? क्या वजह ये हो सकती है कि जिस कमाई से घर चल रहा है वो कमाई हलाल नहीं? आज की वीडियो आपका दिल भी हिला देगी और आपकी सोच भी बदल देगी क्योंकि आज हम बात करेंगे हराम कमाई से घर कबूल है या नहीं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं हूँ रुखसार और आज हम एक ऐसा सवाल पूछने वाले हैं जो हर घर, हर फैमिली, हर माँ बाप से जुड़ा है। क्या सिर्फ नमाज पढ़ना काफ़ी है? क्या अल्लाह सिर्फ इबादत देखता है या कमाई भी? और सबसे इम्पोर्टेंट बात, हराम कमाई से चलने वाला घर क्या अल्लाह को पसंद होता है? अब हम बात करने वाले हैं हराम और हलाल कमाई क्या है। इस्लाम में कमाई सिर्फ पैसा नहीं होती, कमाई एक अमानत होती है। हराम कमाई के एग्जाम्पल्स जैसे कि रिश्वत, सूद यानी कि इंटरेस्ट, झूठ, धोखा, फ्रॉड, नाप तौल में कमी, गलत तरीके से बिजनेस करना, किसी का हक मार लेना। हलाल कमाई क्या होती है? मेहनत से कमाया हुआ पैसा, ईमानदारी से बिजनेस करना, सच बोलकर क्यों ही कमाई, ये होती है हलाल कमाई। कुरान क्या कहता है? ए लोगो, ज़मीन में जो हलाल और पाक चीज़ें हैं वही खाओ। अब हम बात करने वाले हैं सबसे इम्पोर्टेंट टॉपिक की, हराम कमाई से घर कबूल है या नहीं है। ये सवाल बहुत लोग पूछते हैं। मैं घर वालों के लिए कमा रहा हूँ, नीयत अच्छी है फिर भी गुनाह। सच ये है, इस्लाम में नीयत और तरीका दोनों ज़रूरी है। अगर पैसा हराम है, घर में बरकत नहीं होती, सुकून ख़त्म हो जाता है, बेवजह झगड़े बढ़ते हैं, बच्चे बात नहीं मानते, बीमारी, टेंशन, एंजाइटी आ जाती है। हदीस में अल्लाह पाक है और सिर्फ पाक चीज़ें ही कबूल करता है। मतलब हराम कमाई से बना घर खड़ा तो हो सकता है लेकिन अल्लाह के नज़दीक कबूल नहीं होता। दुआ क्यों कबूल नहीं होती? रसूलुल्लाह ने एक शख्स का जिक्र किया। वो सफ़र में है, बाल बिखरे हुए, हाथ उठाकर दुआ करता है, या अल्लाह, लेकिन उसका खाना हराम, उसका पीना हराम, उसका लिबास हराम, तो उसकी दुआ कैसे कबूल हो? सोचिए, आपकी माँ की दुआ, आपकी सजदों की फरियाद सिर्फ इसलिए रुक जाए क्योंकि कमाई हलाल नहीं। औरत और घर की जिम्मेदारी, इस्लाम सिर्फ मर्दों से सवाल नहीं करेगा, औरतों से भी करेगा। अगर औरत जानती है कि पैसा हराम का है और फिर भी चुप रहती है तो वो भी जिम्मेदार है। कुरान कहता है, गुनाह और जुल्म में एक दूसरे की मदद ना करो। औरत का सब्र, औरत का समझना कभी कभी पूरे घर को जहन्नुम से बचा लेता है। हलाल कमाई की बरकत, हलाल कमाई थोड़ी हो लेकिन काफ़ी होती है, दिल को सुकून देती है, बच्चों को सीधे राह पर रखती है, घर में रहमत लाती है। लोग कहते हैं पैसा कम है लेकिन सुकून बहुत है। ये हलाल कमाई की पहचान होती है। अगर पहले हराम कमाई हो चुकी हो, अल्लाह गफूर और रहीम है। अगर आपको गलती का एहसास हो गया, आप सच्चे दिल से तौबा करें, हराम सोर्स छोड़ दें, जितना हो सके हक वापस करें। अल्लाह आपके लिए नया रास्ता खोल देता है। कुरान, अल्लाह तौबा करने वालों से मोहब्बत करता है। दुआ क्यों रुक जाती है? हम कहते हैं अल्लाह सुनता नहीं, दुआ कबूल नहीं होती, लेकिन सच ये है, अल्लाह सुनता है लेकिन हराम कमाई रास्ता बंद कर देती है। रसूल ने फरमाया, उसकी दुआ कैसे कबूल हो जिसका खाना पीना लिबास हराम हो। सोचिए, माँ की दुआ भी रुक सकती है। हराम कमाई और घर की हालत, क्या आपने नोटिस किया है, घर बड़ा है लेकिन सुकून नहीं, माँ बाप की बात बच्चे नहीं मानते, बेवजह गुस्सा, टेंशन, डिप्रेशन, शौहर बीवी में रोज़ झगड़े। ये सिर्फ प्रॉब्लम नहीं, ये बरकत के उठ जाने की निशानी है। हदीस में जिस जिस्म ने हराम से परवरिश पाई उसके लिए जहन्नुम ज़्यादा मुनासिब है। इस्लाम किस चीज़ों को देखता है? इस्लाम सिर्फ ये नहीं देखता आप नमाज पढ़ते हो या नहीं, आप रोज़ा रखते हो या नहीं। इस्लाम ये भी देखता है आप कहाँ क्या कर रहे हो, आप अपने घर वालों को क्या खिला रहे हो। कुरान, पाक चीज़ें खाओ और नेक अमाल करो, गंदा पैसा प्लस इबादत दुआ कबूल नहीं।
میں آپ کو ایک واقعہ سناتی ہوں۔ ایک آدمی تھا، شہر کا مشہور بزنس مین، بنگلہ، گاڑی، پیسہ، سب کچھ، لیکن بڑا بیٹا ڈرگس میں پڑ گیا، بیٹی ضد اور بدتمیزی میں، بیوی ہمیشہ بے چین۔ ایک دن اس نے کہا، میں نے سب دیا، پھر اللہ مجھ سے خوش کیوں نہیں؟ اس کے بزرگ نے صرف ایک سوال پوچھا، تمہاری کمائی کا ذریعہ کیا ہے؟ وہی جواب تھا سب کا جواب۔ حرام کمائی اور نسل کا اثر۔ اسلام کہتا ہے، حرام صرف تم تک نہیں رکتا، وہ تمہاری نسل تک جاتا ہے۔ بچے ضد کرتے ہیں، دین سے دور بھاگتے ہیں، ماں باپ کی بات بیکار لگتی ہے۔ علماء کہتا ہے، حرام کمائی سے پالا ہوا جسم عبادت سے بھاگتا ہے۔ ذرا سوچئے، بچے موبائل اور غلط چیزوں کے عادی کیوں ہو رہے ہیں؟ صرف زمانہ نہیں، روزی بھی وجہ ہے۔ سجدے جو اٹھ جاتے ہیں۔ آپ سجدہ میں روتے ہو لیکن سکون نہیں ملتا، کیونکہ سجدہ پاک ہے لیکن جسم حرام سے بھرا ہوا ہے۔ رسول نے فرمایا، جس جسم کی غذا حرام ہو اس کا سجدہ اوپر نہیں جاتا۔ اللہ سے دوری کا سب سے خاموش سبب حرام روزی ہی ہوتی ہے۔ چپ رہنا بھی گناہ ہے۔ لوگ کہتے ہیں، میں کیا کر سکتی ہوں، میں مجبور ہوں، لیکن اسلام کہتا ہے، گناہ پر خاموشی بھی گناہ ہے۔ اگر آپ بول سکتی ہو، سمجھا سکتی ہو، دعا کر سکتی ہو تو ذمہ داری بھی آپ کی ہے۔ حلال کی طرف ایک قدم۔ اللہ صرف یہ نہیں دیکھتا کہ آپ کتنا کما رہے ہو، اللہ یہ دیکھتا ہے تم میرے لیے کیا چھوڑ سکتے ہو۔ جس دن بندہ حرام چھوڑتا ہے اس دن روزی کم ہوتی ہے لیکن رحمت بڑھ جاتی ہے۔ قرآن میں، جو اللہ سے ڈرے اللہ اس کے لیے نکلنے کا راستہ بنا دیتا ہے۔ ماں کی ذمہ داری۔ ماں صرف بچہ پیدا نہیں کرتی، ماں اس کی غذا بھی دیتی ہے۔ اگر ماں جانتی ہے پیسہ حرام کا ہے پھر بھی اسے اپنی اولاد کو کھلا رہی ہے تو وہ اللہ کے سامنے جواب دہ ہے۔ ماں کا ایک فیصلہ یا بچے کو جنت کے قریب لے جاتا ہے یا جہنم کے۔ مہنگا گھر صرف تمہیں دنیا دے گا، حلال گھر تمہیں جنت دے گا۔ سوچ لو، تمہیں صرف پیسہ چاہیے یا اللہ کی رضا؟ آج کا فیصلہ صرف تمہارا نہیں، تمہاری آنے والی نسل کا ہے۔ اللہ ہمیں حرام سے بچائے، حلال پر قائم رکھے اور قبول ہونے والی زندگی عطا فرمائے، آمین۔ سوچئے، آپ اپنے بچوں کو کیا دینا چاہتے ہیں؟ مہنگا گھر یا پاک روزی، لگژری لائف یا سکون بھری زندگی؟ حرام کمائی سے پلنے والا جسم جنت کے لائق نہیں ہوتا۔ آج کا فیصلہ آپ کے گھر کی تقدیر بدل سکتا ہے۔ اگر ویڈیو نے آپ کو سوچنے پر مجبور کیا، دل کو چھو گیا، غلطی کا احساس دلایا، لائک ضرور کریں، شیئر کریں، شاید کسی کا گھر بچ جائے۔ کامنٹ میں لکھیں، میں حلال کمائی کا راستہ چنوں گا یا چنوں گی۔ اللہ ہم سب کو حلال روزی دے، برکت والا گھر دے، آمین۔ گڈ نائٹ، ٹیک